शॉपिंग होके आ गे। पहला वीडियो हरे जेमा मैं हा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग मा। त संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बढ़िया हो, कुशल मंगल हो। त संगवारी हो, पोरा तिहार सिरागे, पोरा तिहार के बाद सब तिहारी मन घलोक जो है आ जाथे, अउ काम बुता घलोक जो है चालू हो जाथे। त हमर घर हमर तिजारिन दीदी आगे हे, दिखाए हंव आप मन ला पिछले व्लॉग में। अउ आज हमन हा रोटी पीठा जो भी बनथे कलेवा, ओला बनाए के चालू भी करबो, धीरे धीरे करके बनाबो। त आवा आज दिखाहूँ मैं आप मन ला के हमन आज का बनाबो तेला, कलेवा मतलब शुरुआत कहाँ से करत हन, तहन बाकी ला अउ बनाबो काली, ऐसे ही थोड़ा थोड़ा करके बनात हन। अउ दीदी हा बनाही, मतलब सब झन मिल के बनाबो। हाँ, अउ संगवारी हो, मतलब एक दू झन सब्सक्राइबर बहिनी हे, ओकर बर्थडे हे 8 तारीख के, एक झन दीप्ति अउ एक झन के दुर्गा। त दोनों बहिनी ला जन्मदिन के जो है गाड़ा गाड़ा शुभकामना, गाड़ा गाड़ा बधाई। ए 8 तारीख के शूट करत हूँ मैं वीडियो ला, लेकिन ये वीडियो जो है 8 तारीख के शायद जा पाही। आप मन वीडियो में देखो तो पता चल जी, काबर की लाइन जो है आज बहुत ज़्यादा बंद चालू बंद चालू होथे, तो व्लॉग जो है पूरा शूट नहीं होए हे, तेकर सेती। अउ हाँ, साथ में हो सकत है व्लॉग जो है 9 तारीख के जाही। त झन सब्सक्राइबर बहिनी हे लीसा, ओकर बर्थडे जो है 9 तारीख के हे, त ओ बहिनी ला घलो जो है हैप्पी बर्थडे। अउ हमेशा जो है स्वस्थ अउ मस्त रहो तीनों जो है। त चलो आओ व्लॉग जो है चालू करथन, ज़्यादा देरी नहीं करन, तीजा तिहार के वीडियो ला चालू करथन। ठेठरी खुरमी बनाए के तैयारी चलत हे। दीदी हा ठेठरी बनाए बर बेसन ला सानत हे, है ना? एदे नमकीन के कटई चलत हे, तहन तलबो आराम से काट के। देखी बस बरबट्टी साग सुधार लेथन, यानी कि तोड़ लेथन साग बनाए बर। मैं बरबट्टी साग ला तोड़त हूँ, यानी कि साग यानी बरबट्टी ला। तले बर तैयार, कढ़ाई में तेल, चूल्हा। तला गे, नमकीन रेडी। कई को आकार दिया जा रहा है यहाँ पे। चकरी चकरी वाला है नहीं, मस्त लगथे। ये लाइट ह लुप लुप करत हे। ये संगवारी हो, अभी बनाबो सेवई, दूध ला रखे हूँ उबाले बर, लाइन हो। अभी दे ड्राई फ्रूट्स, आज सिंपल वाला, सीधा दूध डबकाओ, दूध डबकाओ अउ सेवई डालो। वही ला निकाल डरे हूँ सब झन ला देखाहूँ। दूध ह सोख दिस पूरा पतला ला सेवई हरे। चलो देखाथों मैं। बारिश चालू, देखो कितना लाइट में बस दिखत हे, एती अंधार में कहीं पता नहीं चलत हे। हाँ, मस्त पानी गिरत हे आज। बाहर मस्त लगत ठंडा ठंडा, अउ घर में एती लाइट बंद, दिया मन के अंजोर में, दिया मोबाइल। ये देखा सब डहान, ये दे लाइन बंद में खाना बनात हूँ। मोर साग भात ह, देखा अंदर ये दे मोर भात ह डबकत हे। अउ साग के का हाल हे ते। ये देखा बन गे ठेठरी खुरमी ह। ठेठरी अउ नमकीन, आज दुए ठन मसला बनाए हे, ठेठरी ला अउ नमकीन ला, बाकी काली अउ बनाबो। त ये दे संगवारी हो बन गे हमर साग। चलो रे बाप, हो गे लाइट बंद, अब खाबो हमू सेवई। छत्तीसगढ़ी बोले नहीं आए। तोर नाम का हे? तो का नाम हे? मोर नाम धर्मेंद्र हे। अब एकर नाम हे जी, एकर नाम, मोर नाम। मोर नाम तो ची हे। चित्रांशी। नाम तो चीनू हे। चीनी हे, शक्कर हे। इसका नाम चीनी है। मेरा नाम तो चीनी है। मेरा नाम तो चीनी है। शक्कर हूँ मैं। शक्कर हूँ मैं। बता, अपना नाम बता दे। मोर नाम चित्रांशी है। ले बोल दे, मोर नाम चित्रांशी है। मोर नाम चित्रांशी है। गुड, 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 सीख गे, सीख गे। मोर नाम चित्रांशी है। अउ? मोर नाम चित्रांशी है। हाँ, करेला काटत हे माँ, करू भात के तैयारी चलत हे। अउ एती दीदी हा खुरमा रोटी रांधे बर, फरहार करे बर तैयारी चलत हे। खुरमा रोटी रांधबो। हाँ, धीरे धीरे करके सब काम ह होही। के किलो करेला हे माँ? 2.5 किलो। 2.5 किलो, 2.5 किलो करेला के सब्जी बनही आज। एती एदे तेल भी चढ़ा रहे हन, काबर कि खुरमा रोटी के आटा जो है सना गे हे। खुरमा रोटी के कटिंग होवत हे। तल के तला गे, निकलत हे खुरमी रोटी। त एकर संगवारी हो, एदे बिड़िया बनाए बर दीदी ह मैदा ला सानत हे। नमकीन बनाथन वइसने हे, मैदा ला जो है अच्छा से मोयन डाल के सानना हे संगवारी हो, अउ ओला बेले के बाद ओकर आकार जो है ऐसे तिकोन तिकोन टाइप से देना है, जैसे आप मन देख सकत हो एदे। अब बाकी साने वाला जो हे, साने के जो तरीका है ओला जो है नमकीन ला सानथन वइसने सेम करना है, मैदा ला अच्छा से सानना है, गूंथना है। अब कटिंग जो है ऐसे तिकोन टाइप से करना है और दोनों उंगली के बीच रख के जो है ओला आकार देना है एदे। और अब एकर जो है बिड़िया बनाबो, बिड़िया। और आकार दे बाद चलो एला संगवारी हो तलबो अब एला पतला पतला से, एला एकदम मोटा नहीं रखना है, एकर जो लेयर है ओला। त एदे अब एकर हमन आगे हन तले बर, त एला तल लेबो संगवारी हो। और एला अच्छा गोल्डन होत ले ही तलबो, गोल्डन फ्राई करबो। त देखा संगवारी हो, एदे इसने गोल्डन फ्राई करबो कम आँच में, मीडियम आँच में। त अतने पान में भी निकाल सकथन संगवारी हो, लेकिन हमन थोड़ा अउ कलर लाथन, त एदे थोड़ा अउ ललियाहन हमन ह, त ललिया जही, ओकर बाद हमन ह एला निकाल लेबो। इसने सबो ला जो है तल तल के, अउ आगे आप मन ह जो है देखा अउ का करथन बिड़िया बनाए बर तेला। त एदे बिड़िया बर जो है चाशनी तैयार होथे, शक्कर जो है आधा किलो और पानी जो है मात्र 1 कप। गाढ़ा चाशनी बनाना है एकर। एती देखा चाशनी के हाल, गाढ़ा। दही, अब एला ऐसे चुचुआ के देखना है पानी में, तो जमना दे, पूरा लड्डू टाइप से बनना चाहिए, है ना? ए गिस इलायची पाउडर, त एकरा संगवारी हो, एदे चाशनी ह जैसे दिखान आप मन ल वैसे बनाना है। ओकरा बाद बनाए के बाद धमेला में हमन जो मिलाथन, काबर कि चाशनी छोटे कढ़ाई में बनाहन, नहीं तो कढ़ाई में ही डायरेक्ट जो बनाहन नमकीन, ये नमकीन नहीं, यानी कि एमे नमक नहीं डालना रहे संगवारी हो, सिट्ठा रहिथे, तभी मीठा में जो है बनथे। त एला डाल के अच्छा से मिलाना है और शक्कर जो है इही में जो है जमही एकर मतलब ऊपर ऊपर परत में जो है अच्छा से लगना चाहिए, गरम गरम तुरंत मिलाना है एला। हमर बिड़िया जो है बन के तैयार है, शक्कर जैसे लोटा गे हे एमे। अब ये थोड़ा नया डिजाइन के हरे, बड़े वाला हरे है, शंख डिजाइन के। ये करेला तलत हे ना अभी संगवारी हो, करू भात का आज करू करू खा के उपास रहिथे। ये मन तला गे हे, ओ आखिरी ये तलाथे। माँ मन जाथे शॉपिंग करे बर। बाय बाय कर बर। शॉपिंग होके आ गे, अभी भी एला ओपन नहीं करन हमन ह। अब एती बर फुटवियर, एती कपड़ा। ये नया सैंडल लिए क्या आपके लिए? पीछे जाओ, पीछे, पीछे, पीछे दिखाओ, उधर दूर जाकर दिखाओ। ये देखो, खुश? अच्छा लग रहा है सैंडल? हाँ, हाँ। इधर, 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 बताओ, इधर दिखाओ, इधर दिखा। अच्छे से, अच्छे से। मेरा नया फ्रॉक। इसको, हाँ, ठीक से पकड़ो ना बेटा। हाँ, मेरा इधर दिख। फ्रॉक बोल। मेरा न्यू फ्रॉक। कौन सा कलर है, बताओ? ब्लू कलर और व्हाइट कलर। ब्लू कलर और व्हाइट। व्हाइट। अच्छा। और तीजा का है बोल, तीजा। और तीजा का है। अच्छा, कौन लिए हैं तीजा के लिए? ना, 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 ना। ना, ना। और मेरा न्यू सैंडल। अपन न्यू सैंडल दिखा रहे। दिखलाओ, बताओ, मैडम को। वो मेरे को मोबाइल जाना। ये देखा, सब हमर के बुआ, दीदी सब आगे करू भात खाए बर। कैसे वो बुआ, ठीक ठाक है नहीं? ये दे पतरी पोरसा गे अउ पानी जो है डलात है डिस्पोजल में। तो चलो अब भात साग पोरसा जाए। त बुआ, तीजा म आए तो तुमन ला कैसे लगत हो? बहुत अच्छा लग रहा है। अपन माई मइके सुख, अपन माई मइके। ये देख, हमर बुआ शर्मात हे भाई, एकदम से लजावत हे भाई। ये देख, हमर एक झिन बुआ। त कैसे लगत बुआ तोला आज तब? बनत लागत। मजा आवत वो? सबो कोई मजा लेवत हे। अउ ते बता बुआ। सब बने बने हवन। अब मजा आवत हे, आहो त। मजा नहीं आही? ये देख, तीजा के मजा लेवत हे मन ह। बुआ, त ते आ हस तीजा म, त तोला कैसे लगत हो? अच्छा लगत भाई। एकदम मजा आवत हे। मजा आवत हे। अब बहुत मजा हे तुम्हार बुआ। देख। आवाज नहीं निकलत हे का? है नहीं, आवाज नहीं निकलत हमर दीदी के। अब देख, दीदी मन बैठे हमर। जा सब्जी लेके सब कोई। खाल धर रही सिया। ए दे, तै हमर छोटे बहिनी हरे, भारी शर्मात हे, बुआ के लड़की हरे हमर। त पहली तीजा है तोर अपन माँ गाँव में, त कैसे लगत तोला? अच्छा लगत। मजा आत हे तीजा में? हाँ, अच्छा लगत। तीजा के मजा लेथे मन सब कोई हे एदे। ये पहला मम्मा घर हे रे। ए अपन पहला मम्मा घर आहे भाई हा। हवे हमर सब घर। ये देख। भात के करेला अउ भात ला देखो पहली कतकी अति खाथे तिजहारिन मन तेला। ये दे। हमर घर थोड़ा सा लाइट के कमी हे, तेकर सेती कोई कोई चिन्हात, कोई कोई नहीं चिन्हाते। अउ दे तो एकदम नहीं चिन्हाते, एकदम बिल्कुल। तीजा माने ला हो। हमर बुआ मन के देखो, करू भात खवई ला, सबके सब दिखत हे भाई। ये दे, सब साथ में एक साथ। ये दे हमर दीदी हरे दे हे। भारी शर्मावत हे मन ह, पहली बार एमा वीडियो बनात हंव मैं एकर मन के। हमर दीदी तो देख, देख ना, एकदम कोंटा म बैठे हो, ऐसे लजात हे, पूछ मत एला। हमर चाची हरे देहा, त चाची कब जाबे तीजा ते ह? काली जाबे वो? करू भात ल इहाँ खाबे वो, तीजा ल कहाँ मनाबे? ए देख, हमर चाची के भाषा ला। ए संगवारी हो, एमन आज करू भात खात हे अउ कल एमन उपास रही। अउ कल अतने समय खाना मांगी, लेकिन एमन ला नहीं मिले। हाँ, ये देखा, एमन कल उपास रही एमन ह। हाँ, ये हमर दीदी ल भी देख लो, कल उपास रही, अभी कत्तेक अच्छा दिखत हे वह। काली तुम्हर मन के एक ठा वीडियो बनही, तेमा तुमन ला सब कोई दिखाबो, कैसे दिखही एमन ह। त हमन एक एक कन खाथे, एकदम छोटे छोटे से, सब्बो घर में बैठ के हमन ह खाए के मजा लेथे। सब भाई घर जाथे अउ सब भाई घर मजा लेथे हमन ह। अब देखा, हमन जाए के तैयारी हो गए, 5 मिनट बैठिस हमर घर, 5 मिनट से ज्यादा नहीं बैठे। हमर दीदी तो हमर सन गोठियाबे नहीं करे लगत भाई। वो देख ना, वो कैसे लजाथे, लुका देथे वो तो, वो दे। संगवारी हो, सबो झन, सबो बुआ दीदी मन आय रिहिस करू भात खाए बर, अउ सब झन करू भात खा के चल दिस। ओकर बाद हमू मन जो है करू भात खाए हन, यानी कि चाची यहाँ भी गे रहे हन, वीडियो नहीं बनाए हन। अउ त संगवारी हो, 2 दिन के वीडियो ला जो है मैं मिला के ये ब्लॉग ला जो है बनाए हूँ, काबर कि ओ दिन के वीडियो जो है लाइन बार बार बंद चालू बंद चालू होत रहिस हे, त वीडियो अधूरा हो गए, त मैं हा कम बने रहिस वीडियो, यानी कि त मैं हा आज के ला जोड़ दे हूँ, त थोड़ा लंबा बनही से करके। त ये वीडियो जो है कैसे लगिस आप मन ला कमेंट में जरूर बताहू। करू भात खाए ला आप मन गे रहे हो कि नहीं गे रहे हो, जाथो कि नहीं जाओ, है ना, एला बताहू जरूर। अउ हमर घर सब झन तो आय रिहिस हे, देखे हो आप मन वीडियो में, पता चल गिस होही। बैठन धर 1 मिनट। हाँ, त करू भात वाला वीडियो जो है यही तक बस खत्म करत हूँ। अउ अच्छा लगिस हो संगवारी हो वीडियो आज के, त एक लाइक कर दू, कमेंट कर दू अउ शेयर कर दू संगवारी हो, अपन संगवारी मन करा शेयर कर दू। अउ मोर अवइया वीडियो में अउ नवा जो है अब वीडियो आही, ओकर लिए जो है ओला देखे बर यानी कि चैनल ला जो है सब्सक्राइब कर लेहू। अउ बेल आइकन ला घलोक जो है संगे संग दबा लेहू। चैनल में नवा होहू ते मन ह सब्सक्राइब करहू, जेमन कर डरे हो ते मन ह मत करहू, एक बार बस सब्सक्राइब करना रहथे चैनल ला। त संगवारी हो, अउ मिलबो एक अच्छा से नवा वीडियो के साथ। नवा वीडियो का फरहार वाला है ना, तीजा के फरहार वाला वीडियो के साथ मिलबो। तब तक के लिए मया दुलार जो है बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।